अथ अर्गलास्तोत्रम् अस्य श्री अर्गलास्तोत्रमन्त्रस्य श्री अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीजगदम्बा प्रीत्यर्थे ती पाठ्वाङ्गजपे विनियोगः ओ नमश्चण्डिकायै ओ मार्कण्डेय उवाच जयन्ती मङ्गलाकाली भद्रकाली कपालिनी शिवा धात्रे स्वाहा सुधा नमोऽस्तु ते मधुकैटभविद्रा विविधात्रवरदे नमः रूपं देहिजयन्दे हि यशोदेहिदुषो जहि महिषास्रनिर्नाशविधातृवरदे नमः रूपं देहिजयन्दे हि यशोदे हिदुषो जहि वन्दिताङ्घ्रियुगे देवी सर्वसौभाग्यदायिनि रूपं देहिजयन्दे हि यशोदे हिदृषो जहि रक्तबीजवधे देवि चण्डमुण्डविनाशिनि रूपं देहिजयन्दे हि यशोदे हिदृषो जहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनि देहि जयन यशोदेहि दे हिदुशोज सर्वदा भक्त्या चंडिके दुरीतापहे ऊप देहिजे यशो यशोदेहि हिदुशो जि स्तुवभ्यो भक्तिपूर्व ंडिके व्याधिनाशिनी देहिजयन देहि यशो देदुशो जंडिके सतत ये तामर्चय भक्ति देह जयन देहि यशो देदुशो जि देहि सौभाग्यम देहि देहिदे विपरम सुखम रूपम देह जयं देह यशो देह दुशो देह विधे हि दुशता नाशं विधे हि बलमुच्चकैः रूपम देह जयं देह यशो देह दुशो देह विधे हि देवी कल्याणं विधे हि परमां श्रियं रूपम देह जयं देह यशो देह दुशो विद्या बंतम लक्ष्मी बंतम जनम कुरु रूपम देह जयं देह यशो प्रचंड दैत्य दर्पघ्ने चंडिके प्रणताय ऊपम देहिजयन देहि यशो दे दुशोज चतुर्भुजे चतुर्वक् संस्तते परमेश्वरी रूपम देहि यशो दे दुषोजहि कृष्णन संस्तते देवी शश्वदिकेप रूपम देहि यशो दे दुषोजहि हिमाचलसदान संस्तते परमेश्वरी रूपम देहि यशो दे दृषोजहि सुरासुरशिरोत्नृृष्टचि रूपं देहि देहिजयन्देहि यशोदेहि द्विषोजिहि इन्द्राणीपतिसद्भावपूजिते परमेश्वरि रूपं देहि देहिजयन्देहि यशोदेहि द्विषोजहि देविभक्तजनोत्तामादत्तानन्दोदयम्बिके रूपं देहिजयन्देहि यशोदेहि दुषोजहि पुत्रां देहि धनं देहि सर्वकामांश्च देहि मे रूपं देहिजयन्देहि यशोदेहि दृशोजहि पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् इदं स्तोत्रं पठित्वा तो महास्तोत्रं पठेन्नरः स तु सप्तशते सङ्ख्यावरमाप्नोति सम्पदां स्वस्ति श्रीमार्कण्डे पुराणे अर्गलास्तोत्रं श्रीजगदम्बार्पणमस्तु